Sonotek Cassettes. ओ सुरजे! ओ सुरजे, तेरा बापू आ लियो। बापू, आजा, तू भी नहा ले। आजा, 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 आजा। अरे बाहर को आजा, बाहर को। ए, नहा ले, गुस्की लगा ले नू। अरे तू घरू चल, आजा। ना बापू, पांच सात गोत्ते लगा लेन दे और गात का मैल ता लेन दे। अरे तू घरू चल, तेरा सारा ही मैल उतर जागा। तेरे ब्याह वाले आ रे। ब्याह वाले? बापू, मन्ने ना करवाना ब्याह। ए, तू ही करवा लिए। देख के, ब्याह कोनी नाट्या करते। पर यू हो कैसा? बेटे, तेरी बहू आवेगी घरू। क्यों आवेगी? ए, मैं ना बणन दूं। ए, तन्ने पहले बता दी। अरे बावले, तेरा ब्याह होगा, तेरा मोड़ बंधेगा। ए, मोड़ तो कट्ठे में मेरे। अर तू ही बंधवा लिए। अरे, मैं एक बार तो बंधवा लिया। अरे बापू, ए बोलो, बंधवा लिए। अरे, इब तुझे कुकर बताऊं? बापू, बता दे ने, और के होगा ब्याह में? बेटे, लुगाई गीत गावेंगी और तू घोड़ी पे बैठेगा। ना बापू, मैं ना बैठूं घोड़ी पे, वा लात मारे। और फिर कार में बैठवा देंगे। वाह बेटे बापू, कार में P, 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 P. ब्याह में तुझे खान को लड्डू मिलेंगे। लड्डू? कितने? जितना तेरा जी करे। इतने? हाँ, इतने ही मिलेंगे, पर तू बाहर को आ जा। हाँ, हाँ, करवा लूंगा, पर लड्डू तो मिलेंगे। हाँ, हाँ, मिलेंगे। आ जा तू। बापू, कदी मारे वे? ना बेटे, ब्याह वाले मारा नहीं करते, डरिए मत। बापू, लड्डू दुआ दिए। अरे दुआ दूंगा, आज ही। और बहू? अरे बहू लाडू की ढाल थोड़ी मिल जाएगी। फिर कुश्ती में मिलेगी के? अरे कुश्ती में नहीं, फेरे पड़ेंगे, फेरे। चल। ओ बापू, मैं ना करूं ब्याह, और ब्याह तै लगे डर, मैं मर जामा। अरे ब्याह में कोई मरता देख्या? और राम सिंह हर करे मर गए थे के? अरे उनके तो लड़ाई हुई थी। और म्हारे भी तो होगी ब्याह में लड़ाई। अरे कसाई, म्हारे क्यों होती लड़ाई? म्हारे तो बाजा बजेगा और वो भी अंग्रेजी। अरे बेटे बापू, छोरा ही पड़ा, पर एक बात सुन ले, मैं अपने ब्याह में तुझे बिल्कुल भी लेके नहीं जाऊं। क्यों? क्यों, तू मुझे अपने ब्याह में लेके नहीं गया था? अरे भाई बिल्लू। हाँ भाई टिल्लू। अरे उसका बापू तो ले गया ब्याह करवान। हाँ। हम भी करवावेंगे। चल। चलो। ए। ब्याह करवावेगा। करवावेगा भाई। अरे बिल्लू। हाँ टिल्लू। अरे हम तो वैसे ही धक्के खाते फिरे। देखिए यू के लिख रहा, शादी के लिए संपर्क करें। चंपा। चमेली। चल। चल। हाँ, के बात है? ब्याह करवाना। ठीक है, ठीक है, अंदर आओ। चलो। बैठो। हाँ जी, कहाँ तै आए थम? अर के नाम है थारा? मैं हिलवाड़ी तै आया जी, अर नाम है मेरा बिल्लू। अर मेरा जी टिल्लू। अर जी थारा के नाम है? जी मेरा नाम है चंपा। अर मेरा नाम है चमेली। हमें तो तम पसंद हो जी। पर सुन लो, ब्याह तै पहला कुछ शर्त है हमारी। कौन सी शर्त है थारी? पहली शर्त, अक रोज सुबह उठ के सात जुत्ती और एक मुक्का खाणा पड़ेगा। मंजूर है जी। और दूसरी? सुबह उठ के घर का सारा काम तमें ही करना पड़ेगा। वो तो इब भी हम ही करें। कपड़े भी तमें ही धोने पड़ेंगे। जा इतने धोवे, दो सिलवार थारे भी सही। और म्हारी तीसरी शर्त, अक ब्याह के बाद हम दोनुआं नै छोड़ के गाम की सारी छोरियां नै अपनी भाण समझोगे। हम तो तमें भी अपनी भाण समझेंगे। म्हारी आखिरी शर्त है कि ब्याह होगा बिना दहेज के, और वो भी इबी। अजी दहेज किसे चाह, हमें तो बहू चाह। देख्या भाई, उम्मीद भी नहीं थी, कमाल हो गया। अरे, म्हारा ब्याह तो पंडित के पतरे में भी नहीं था, और फेर भी हो गया। अर दिखे आई भी किसी और की परी। ओए रे, चल सन्यासी मंदिर में। चल। अरे पाणी आली, पाणी प्या दे, क्यों लेकर डोल खड़ी होगी? अरे, यू के गाल लगा? अरे घूंघट आली, मुंह दिखा दे, क्यों घूंघट काढ़ बैठगी? हाँ, यू ठीक है। चंपा, अरे चंपा, तन्ने मेरी गैल ब्याह करके मेरे पे बहुत बड़ा एहसान चढ़ाया आज। मेरी 40 साल की उम्र हो ली, मैं ना बुझा सुसरे कुत्ते नै भी किसी नै। न्यू ही फिरूं था मैं तो गलियों में जूते चप्पल खाता हुआ। जूते, जूते तो तू अब भी खावेगा। घूंघटा दिखा जा, चेहरा उठा जा, एक बार आजा, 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 आजा। चंपा, मेरी चंपा। चमेली। ओहो, वो तो मैं भूल ही गया था। ओ चमेली, तू के सोचा मेरा ब्याह नहीं होवे था? मेरे बाबा के 20 ब्याह हुए। अच्छा, तो तेरी दादी के 15 जरूर होए होंगे। अरे तू दादी को छोड़, मेरे बापू के ना 10 ब्याह हुए। तो तेरी माँ के आठ जरूर होए होंगे। अरे तू माँ को भी छोड़, तू के सोचे थी मेरा ब्याह ना होवे? मेरी सगाई वाले ना लैन लगा के आगे पीछे घूमे थे। और मेरे रिश्ते वाले ऊपर नीचे। हैं? रे चंपा, ए मेरे लिए चाय ले आइए, अर आलू के परांठे ले आइए 10-12। भूख लग रही बहुत जोर तै, अचार भी लेती आइए। अर वा मेरी शर्त? भूली ना? ना। चल तो भाई, कर ले पूरी। हो कोडा? लो जी। अर सुण, जै बीच में टोक दिया ना, अर तै शुरू तै गिणूंगी। झुक इब। एक, दो, अरे तीन। आराम तै। फिर बोल दिया ना, झुक इब। एक, दो, तीन, चार, पाँच। चंपा! फिर टोक दिया ना बीच में। झुक इब। एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात। अब तो होली होगी शरत पूरी। इब्बे कित, मुक्का तो बाकी रह रहा है। ले भाई, इसे भी कर ले पूरा। हो मूधा। के देखो, लगते तो थारे भी होंगे, बस फर्क इस बात का है, अक तम भीतर चुपचाप पिट लो अर मेरे थारे आगे ही लगन लग रहे। अरे भाई, मैं तो एक तमें समझदारी की बात बताऊं, निके ब्याह सब करवा लियो। उठो जी, उठो, उठो जी। थारे खातर चाय पराठे लाऊं? अरे तू चाय की अर परांठे की तो टाल कर, चाय की जगह तो गरम पाणी ले आइए, अर परांठे की जगह आयोडेक्स ले आइए, यू कमर का बांस सेकणा है। हाय, ओए रे, ओए, ओ, आय, हाय रे, आय। अरे चमेली, ओ चमेली, अरे मेरी खातर दो एक लोटे चा अर 15-20 परांठे ले आ, भूख लग री। अजय, मेरी वो शर्त? शर्त? कौन सी? वही जूती वाली। या ले सर। हुई पूरी शर्त, या करूँ और भी? ना जी, और ना मारियो। अरे एक बात ध्यान तै सुन ले, घर का सारा काम हुया पाणा चाहिए मुझे। ठीक है। चल चाय लेके आ, कदी बनाऊं तेरी भी शर्त। शर्त बतावे, शर्त बतावे। आई घणी शर्त वाली, मैं करूंगा तेरी शर्त पूरी। ब्याह का काम निमट गया, इब तू और तेरा भाई दोनों खेत में जी लगा के काम करो। बापू, तन्नै मैं न्यू ही पढ़ाया लिखाया था कि मैं खेत में काम करूंगा? मेरे बस की ना खेत वेत में काम करना, मैं तो शहर में जाके नौकरी करूंगा। ना भाई, तम दोनों मिलके खेत का काम करो, इतनी जमीन जायदाद को कौन संभालेगा? तू तो कम तै कम पढ़ा लिखा है, तेरा भाई तो बिल्कुल अनपढ़ और भोला है। कुछ भी हो बापू, मैं तो शहर में जाके नौकरी करूंगा, तम दोनों ही कर लो खेत में काम, मैं तो जा रहा हूँ। मैं लिकड़्या झोटा लेके, अरे नहीं, मैं लिकड़्या भैंस लेके, रस्ते में चकरोड़। चौधरी साहब, राम राम। राम राम प्रधान जी, राम राम। या भैंस बेचे है के? भैं, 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 भैं। अरे इतनी हाण में तो म्हारी ब्या लेगी, तू जल्दी बता के ले है इसका? बेच देंगे चौधरी साहब, सुन लो। हाँ, सुना। रुपए होंगे 10,000। ले पकड़ा। और नगद लूंगा। पकड़ा, चल दे। लो, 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 लो जी। अरे, वो झोटा भी बेचा है के? झोटा ही बेच देंगे। कितने का दिया यू? यू भी 10,000 का भाई। तो नू कर, भैंस ले, झोटा दे दे। या भी ठीक है भाई। ल्यो चौधरी साहब। ल्या, ल्या भाई, ल्या। अरे चौधरी साहब, झोटे के पीसे? भाई, झोटा भैंस के बदले लिया, भैंस दी फिर। और भैंस के पैसे? भैंस तेरी उल्टी दे दी। और झोटे के पैसे? झोटा भैंस के बदले में ले लिया। और भैंस के पैसे? झोटा भैंस के बदले में ले लिया, भैंस तेरी उल्टी दे दी, और क्या चाहिए तन्ने? यार, झोटा और भैंस, झोटा और भैंस, झोटा और भैंस, जा, जा तू। ठीक सै भाई, राम राम। अरे झोटा और भैंस, झोटा और भैंस, झोटा और भैंस, हिसाब तो ठीक हैगा भाई, म्हारा तो हिसाब सही हो गया। अरे ओ भाई, म्हारा हिसाब ते लिया हो, और तम जाओ अपने घरों। अरे यहाँ के तम धार काढ रे। अरे भाई, ठहरिए, ठहरिए। अरे भाई, कहीं लस्सी वस्सी मिल जाएगी यहाँ? गाम तै आया दिखै, शहर में रहना है तो शहर के तौर तरीके सीख। वो क्यों भाई? होटल में जा, क्लब में जा, दारू दूरू पी, नाच गाना देख, लस्सी छोड़ और दारू पी। अच्छा रे, शहर में रहण खातर यू भी जरूरी हो? अच्छा नू बता, यू कहाँ मिलेगी? उत। चल भाई, इसे भी देखेंगे भाई। अरे खा लो, खा लो भाई, तेरा पोता हो रहा, छक छक का खाइयो, अरे काल भी आणा छे। अरे उत का उत, तेरा चचरा खा भी लगो भी। अरे नाश कर दिया इसने तो कती। ते क्यूकर ला रहा कौन रे? और लाला जी, बहुत बढ़िया लड्डू बनाए भाई। जी मैं हाँ जी, माया। अरे चौधरी साहब, काल फेर आइए। जरूर आवांगे भाई। तेरा अपना है पोता छे। कोई बात ना। आशीर्वाद दे के जाइयो। ठीक से भाई। ठीक छे। अरे लमड़े, इधर को आ। अरे तू खावै मेरी छोरी भी कड़ै रे? अरे सेठ जी, तेरा दिमाग खराब है। हमने चोरी ना करी। अरे मन्नै देख्या तू लड्डू जेब में डालता भैया। अर ना पाए तो? अर पागे तो? अर ना पाए तो? तो लगी शर्त? अर लगी शरत। पर एक शरत होगी, अगर मेरी जेब में लड्डू पागे, हाँ। तो पीटाई मेरी होगी। होगी। अगर जेब में लड्डू ना पाए, तो पिटाई तेरी होगी। है मंजूर? मंजूर है भैया। तलाशी दे तू पहले। ले, ले, ले तलाशी, तलाशी ले, तू ही पता पड़ जाएगा तुझे। पाई तो ना? अरे भैया, कुछ ना मिला। अब शरत तू हार गया। अरे हार तो गया, पर सुन तो ले। अब मेरी पूरी होगी। अरे खा लिया, मार भी दिया रे। अरे मार दिया रे। हाय रे, हाय। हाय रे, ऊत का ऊत जीमै भी। हाय रे, लड्डू भी खा गया और मार भी गया। हाय, हाय रे। खा लो, खा लो, आ जाओ भाई, तम भी आ जाओ, बैठो। अरे सुथरी ढाल जमाइयो भाई। वहम है। सेठ जी। हाँ भैया। आज फेर लेगा तलाशी? अरे पीटण की मारा कर रहा भैया। मका देख ले, पछतावेगा। अरे ना भैया, मुझे ना लेणी तेरी तलाशी। हैंगे। अरे जा। मका देख ले भी। ये चोरी ना करता। हाय। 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 हाय रे। हाय। मैं बिल्लू को देख तो आऊं एक बार, उसका कितना बुरा हाल हुआ होगा। जब मैं मरद होके इतना पिटा, वो तो बीरबानी लाग था ही ना, टै टै पै पै ताऊ तो। उसका के राह हुआ होगा, पता ना भाई, देख आऊं। अरे बिल्लू, ओ बिल्लू, अरे बिल्लू, अरे बिल्लू, बाहर को तो आ। आए। के हाल है भाई? अरे मरी, अरे मरी। अरे के हो गया? अरे भाई, तू तो ठीक है? क्यों, मेरे के हो गया? हैं? अरे मेरे के होवे था? तू भाभी ने पीटा ना के? ले, देखो, दिखाइए। अरे मरी। अरे कुछ हुआ भी? अरे भीतर को चल, वहीं बताऊंगा। चल। आए, बिल्लू रे, बहू रे, बिल्लू रे, बहू रे। हाँ, बता के बात है? आए, अरे भाई, तू ठीक तो है? क्यों, मेरे के हुआ? अरे तुझे मारती ना। मारती नी? आए। अरे कौन? अरे भट्टीपुरा वाली। आए। क्यों मारेगी वो मुझे? अरे वो ब्याह वाली शरत। आए। अरे कैसी शर्त? मेरी घरवाली तो बहुत अच्छी है भाई। अरे हमारी भी बात सुन ले। आए भाई, मैं घर का भी सारा काम करूं अर फेर भी पीटूं। मेरे बारे में भी कुछ सोच ले। रोते रोते दिन कटे, तड़प तड़प कर रात, भूल ना पाता हूँ एक घड़ी प्यारी तेरी बात। भाभी। अरे भाई रे। अरे भाई रे। भाभी। भाभी, तू रो ले। मैं क्यों रो लूं? भाभी, तू चूड़ी फोड़ ले। अरे मर जाणे, मैं क्यों चूड़ी फोड़ लूं? भाभी, तू रांड होगी। भाभी, तेरी जुत्ती खा खा के मेरा भाई मर गया। भाभी। भाभी। भाभी, चल एक बार भाई की शिकल तो देख ले। अब मैं किसके जुत्ती मारूंगी? भाभी, रो तो बहुत लिया, चल इसका क्रियाकर्म करेंगे। नहीं, मैं इसके बिना नहीं रहूंगी। और मैं ही तेरे बिना कैसे रहूंगा? अच्छा, रुक जा, तन्ने मैं बताऊंगी। बहुत दूर रहकर भी तुम मेरे करीब रहती हो, नजरों से दूर रहकर भी दिल के करीब रहती हो। अरे सुरजे। हाँ बापू। अरे भैंस बीमार हो रही दिखे, मुझे तो कम दिखे। तू दवाई ल्या के इसे प्या दिए, या ठीक हो जाएगी। अच्छा बापू, मैं दवाई प्या दूंगा। ठीक है, मैं इतने एक और काम जा रहा भाई। ठीक है। रे सुसरा, फजीता हो गया, इसते तो ब्याह ना करवाते जब ही बढ़िया रहते। पहले अपना काम करना पड़ा था, अब सुसरा इसका भी काम करना पड़े। पहले कपड़े अपने ही अपने धोने पड़े थे, अब इसकी सिलवार भी धोनी पड़ेगी। हम तो खामखां की राड़ में फंस गए। अरे भाई टिल्लू। हाँ। ओ भाई टिल्लू। हाँ, हाँ। अरे थारी भैंस बीमार हुई थी वा? हाँ, हुई थी। और तमने दवाई दी थी? हाँ। वा दवाई कौन सी थी? म्हारी भैंस हो रही बीमार। अरे हमने तो माटी का तेल दिया था एक शीशी। हट परे को। आइए रे भाई। अरे भाई टल्लू। हाँ। अरे तने कैसी दवा बताई वा? के हुआ? भैंस दवाई के ले लेती मरगी। फिर म्हारी के बचगी थी? हैं? भाई राम राम। राम राम भाई। अरे बिल्लू, कल तू के कहता कि भाभी का खानदान ठीक नी, इसके बाबू ने दो ब्याह करे थे, तेरी यो बात ठीक नी। के कह्या? मेरे बाबू के दो ब्याह? इसके बाबू के होए होंगे 10 ब्याह। अरे चुपकी धरी रहो। तन्ने मैं बताऊंगी। हैं? रुक जा। ले, हैं? ले, और ले, ले, ले। ठहर जा, रुक, ठहर जा। ले, और ले, रुक तू। अरे ठहर, सुन तो सही। हाँ। यू पकड़ तू। भाई एक बात सुनिए रे, तू मर्द हो के बीरबानी के जूते खाण लग रहा, ये गांव वाले के कहेंगे तुझे? यो अच्छी बात ना। तू एक काम कर, यो जुत्ती पकड़ अर इसते पीट अर लाल कर दे पीट पीट के। हाँ। भाभी ले तू मार। जल्दी दे। ले, ले, ले। अरे भाई, तू एक बात बता, तू मर्द होके बीरबानी की जुत्ती खाण लग रहा है? ये गांव वाले के कहेंगे तुझे, के नानती देंगे ये? तू एक काम कर, इसे छोड़ दे। अरे छोड़ तो दूं, पर छोड़नी तो नहीं आती। अरे छुड़ानी मेरे को आवे, तू मेरी बात सुन, इसे छोड़ दे तू, एक भैंस ल्याके दे दूंगा तुझे बढ़िया सी। छोड़ेगा? तू एक काम कर, इसे तीन बेर न्यू कह दे, छोड़ दी, छोड़ दी, छोड़ दी। छोड़ दी, छोड़ दी, छोड़ दी। अर मन्ने ले ली, ले ली, ले ली। हैं? हैं? ले, तू भी ले, ये ले। कौन है? पिछाण कौन है? पिछाण लिया, तू लड़का है। धत तेरे की, यू कैसी पिछाण करी तन्ने? नाम तो बताया भी ना। पता है, पता है, मदन है। पर तन्ने इतनी देर क्यों कर दी आण में? पता है मैं कितने घंटे से यहाँ तेरा इंतजार कर रही? ओ my dear कमला, जहाज तो मेरे पास है नहीं जो मैं उड़ के चला आता। परदेसी आदमी हूँ, पैदल आने में टाइम तो लगे। तू रोज रोज नए नए बहाने बनावे। जा, मैं तेरे ते बात ना करती। दिखे, खामखा बात का बतंगड़ ना बनावे। आज ते पीछे लेट ना आने का मैं। पहले कान पकड़ के सॉरी बोल। सॉरी। अच्छा, गलती करे आपो, कान पकड़े मेरे। चल परे हट, मैं तेरे ते बात ना करती। दिखे, छो में तो तू और भी सुंदर लगे, कमला my dear. सुंदर तो मैं हूँ ही, इसमें कहने वाली कौन सी बात है? अरे भाई साहब, राम राम। राम राम जी, राम राम। अरे इब तो भाभी ठीक ठाक काम कर रही होगी। अरे भैया, हम तो रल मिल के काम कर रहे सारे आजकल, चोखी जिंदगी कट रही म्हारी तो। अच्छा। अब बताऊं तुझे? बता। भाई, खेत में मैं जाऊं तो दराती यू दे दे। ठीक। अर भाई, गठिया ऊ बंधवा दे तो ठा मैं ल्याऊं। हाँ। अर भाई, गहरे ऊ दे दे तो गंडासा मैं चलाऊं। अर भैंस का दूध मैं काढूं तो पी ऊ ले। अर भाई, जुत्ती मेरी मार भी ऊ ए ले। तो भाई, इसका मतलब भाई साहब यू है कि थारे घर में लड़ाई होती नहीं? ना भाई, म्हारे नहीं होती। एक बात तो बता। बूझ। अरे, तेरा ब्याह हुआ था, अर तन्ने ब्याह की पार्टी दी के खलेऊ? अच्छा, पार्टी लेगा? और? अच्छा, बता के खाओगा? रसगुल्ले खाओगा? खाऊंगा। बर्फी खाओगा? बिल्कुल खाऊंगा। जलेबी खाओगा? खाऊंगा। मटर पनीर खाओगा? खाऊंगा। जुत्ती खाओगा? खाऊंगा। ओ भाई, ऐसा नहीं हो सकता, जुत्ती खाओगा तू। यू तो टाइम बताओगा लाला, कौन खाओगा। अरे चंपा, ओ चंपा। हाँ। इसकी भैया की खातर करिए और इसे आलू के परांठे खवा दिए गर्मा गर्म। ठीक है भाई। परांठे तो इन्हें मैं इब खुआऊंगी। गरम खाओगा कि ठंडे? गरम गरम खवाइए, और इतने मैं ईख कू देख आऊं जाके। अच्छा, इब बनेगी बात। भाभी राम राम। राम राम। भाभी सुन। सुना। पत्ता हूँ ताश का, जोखा ना समझना, और भाभी आशिक तेरे प्यार का, नौकर ना समझना। अरे भाई को परांठे खुआवे रोज, आज हम भी खुआ दे। पर लाल लाल भी बिल्कुल गोल गोल हो रही, पर परांठे भी गोल गोल बनाती होगी। गरम खाओगा कि ठंडे? भाभी ठंडे? अरे गरम गरम खामां, गरम गरम। गरम खाओगा? अरे तावळ सी दे दे बना। भाई जा रहा खेत में। हाँ। फिर कुछ प्यार की बात बतलावेंगे। अच्छा, प्यार की बात बतलाओगा? अरे और? आजा पराठे खा ले। और खाओगा? आ, मैं खुआऊंगी तेरे पराठे। ले, खा पराठे। और खा, खा, और खा। पराठे खावेगा यो। और खा, और खा। ना, और खा, और खा, खा, और खा। और खाओगा? मैं खुआऊंगी तेरे पराठे। ले, खा पराठे। अरे भाभी, मर गया। और खा, खा, और खा। ना, खा, और खा, खा, और खा, खा, और खा। ना, और खा, और खा, खा, और खा। अरे भाभी, मर गया। और खा, गरम पराठे खावेगा यो। तुझे मैं खुआऊंगी परांठे, परांठे खावेगा, प्यार की बात करेगा, मैं करवाऊंगी प्यार की बात। खा लिए परांठे। भाई राम राम। भाई राम राम। खा लिए के परांठे? भाई खा लिए, गर्मा गर्म खाए। गरम खाए? खूब। मटर पनीर की सब्जी कैसी लगी? बहुत बढ़िया लगी। रसगुल्ले कैसे लगे? वे भी ठीक थे। जलेबी भी खाई एक आधी नहीं? खाई थी, बस चोट मार दी। पार्टी अभी तेरी पूरी ना हुई, बहुत सामान बच रहा, चल मैं खवाऊंगा तुझे। ना भाई, ओ ना भाई। अरे चल अभी, अरे पार्टी ले ले और एक। ना भाई, पूरी होगी, ना भाई। ब्याह करवावेगा? हर खुशियाँ तेरी तरफ मोड़ दूँ, तू कहे तो चांद तारे तोड़ दूँ, खुशियों के दरवाजे आपके लिए खोल दूँ, इतना ही काफी है, दो चार झूठ और बोल दूँ। भाई बिल्लू, इस सेठ ने तो यार म्हारा जीणा हराम कर दिया। ना तो यू किसी आए गए की शर्म मानता, ना यू किसी आदमी की शर्म मानता, ना गांव गवांड की शर्म मानता यू। गली में, गलियारे में, चौक में कहियों ही पकड़ के खड़ा हो जा, मेरे पीसे दे दे, मेरे पीसे दे दे। कल तो इसने बहुत तकड़ा जुल्म कर दिया। के? अरे उस बहू के आगे भी बता दी यार, जूत खाणे का ढंग हो गया तो। अब मन्ने एक बात सोची, तू एक काम कर, तू तो ल्या इसे सेठ को बुला के, अर भाई मैं ल्याऊं इसे ढोल वाले को बुला के, इसका आज हम कर्जा ही देंगे। चल, आज इसका कर्जा ही तारेंगे। चल भाई। चल। सेठ जी, राम राम। राम राम भाई, राम राम। अरे राम राम तो ठीक सै भाई, पर हमारे कर्जे का क्या होया भाई? भाई साहब ने इसीलिए तो बुलाया आपको। अच्छा। बही खाता ले लियो, आज सारा हिसाब कर देंगे। चोखा चोखा, चल भाई। आओ। चल। ओ भाई, एक काम करिए। हाँ। यहीं खड़ा रहिए। ठीक सै। मेरा भाई बिल्लू है ना, वो सेठ को बुलाण जा रहा और उसे लेके भीतर जागा। अच्छा। इतने सेठ बाहर ना आ जा। समझ गया। इतने ढोल बंद ना कर दिए, बजाए ही जाइए। ठीक सै। समझ गया? समझ गया। हाँ भाई, हो जा शुरू। लाला जी, आ जाओ ने। हाँ जी, आऊँ सूं। भाई, लाला आ गया। आ लिया लाला तू। आओ जी, विराजो। अरे मेरे टिल्लू बिल्लू, अरे बहुत अच्छे रे। बैठो। आ जाओ लाला जी, बैठो, बैठो। बैठो जी। सेठ जी, हिसाब देखो। अरे हिसाब देखूं? हाँ। अरे भाई, थारा हिसाब सै 13,018 रुपये 6 चवन्नी। 6 चवन्नी? भाई, हाँ। पहले 6 चवन्नी जमा करवा इसकी। पहले चवन्नी जमा कर, कर चवन्नी जमा। ले। अरे कर चवन्नी जमा कर। कर चवन्नी जमा, कर चवन्नी जमा। होगी चवन्नी पूरी। अरे और ये मत मारो। 18 रुपए जमा कर। ये 1000 रुपए जमा कर। ये पकड़ तू 1000 रुपए। अरे मारे भी क्यों है? ले कर्जा, फिर मारेगा। ले कर्जा, ले। अरे मार दिया। कर जमा। अरे क्यों मार कर जमा। अरे, अरे मत, अरे मार ले, ले कर्जा। अरे ले। ले, कर जमा, कर जमा, कर जमा, कर जमा। अरे मार दिया रे। अरे और मत मारे। अरे देख लाला जी, ब्याज भी ले ले। अरे मार दिया रे। अरे क्यों, क्यों मारे रे? अरे, अरे, ये ले 2000 रुपए। अरे, ये ले 5000 रुपए। हो गए पूरे 13,000 रुपए। कर रहे इसके पूरे 18,000 रुपए। मार दिया रे, किधर बना के मार और चाहिए? और दे बिल्लू इसे 18,000 रुपए। और दे इसे 18,000 रुपए। हो गए पूरे 18,000 रुपए। न्यू बता, फेर तो नहीं कर्जा मांगे? अरे मर गया रे। फेर लेगा? अरे मैं देंगे। मेरे बाप दादा भी कर्जा ना मांगे। हो गए सारे जमा? लिख इसमें सारा हिसाब लिख, एक एक हिसाब लिख दे। चवन्नी भी नहीं रहनी चवन्नी भी रहनी नहीं चाहिए आज की डेट में हमारे पे। सबके मुंह तड़ गया। अरे और मत मारो रे। जमा कर ले सारा। आए, आए। कर जमा। अरे मर गया। अरे, अरे मारो मत ना। आए, अरे मारो मत ना। अरे कर दिया जमा। अरे भाई। आए, भाग। आए, अरे। बांध अपना बोरिया बिस्तर, भाग। चल काख में दबा जैसे दबा के आया था जब। अगर किसी को कुछ कह दी ना, तो जान ते मार देंगे। ना, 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 मैं नहीं कहने का किसी ते। ये आंसू पूंछ, हंसता हुआ जाना चाहिए, कदे किसी को दिख जा, रोता हुआ जा। अरे ये किसे आदमी, अरे टाटा मारे रोवण देना। बैठ। अरे हंस लूंगा। चल। अरे सेठ जी। अरे हाँ। अब तो कर्जा भी उतर गया। सारा उतर गया भाई, सारा उतर गया। इस ढोल वाले को भी कुछ देता जा। ले भाई, मेरा पीछा छोड़ो भाई। अच्छा भाई, राम राम। राम राम। राम राम भाई, राम राम। अरे मका लाला जी, राम राम। राम राम। सेठ जी। सेठ जी, राम राम। राम राम। फेर मिलेंगे। फेर ना आवां भाई।